अगला सुबह ई हमनी के खेत के फसल कौन बर्बाद कइले बा? ऐसा लागता कि कौनो हमनी के मटर चुरा के ले गइल बा। बहन, होखी कोई जलनखोर। चला, तू अब उदास मत होखा। जेकर नसीब के रहे उ ले गई। कुछ दिन के बाद दोनों चिड़िया वापस खेत में गईली। अब मटर पाक गइल बा। अब हमनी के बंटवारा कर लेबे के चाही। हाँ, तो सही कहा तारू। दोनों मटर के दाना के बांट लेतानी जा और आपन आपन घोंसला में रख लेतानी जा। झिलमिल अपन घोंसला में आके कहली, कितना मेहनत से हमनी के मटर उगवले रही जा, ना जाने कौन चोरी कर लेलस। खैर जो भी होके, हमरा जितना मटर मिलल बा हमरा खातिर बहुत बा। कुमकुम अपन घोंसला में बैठ के सोचली कि हम तो झिलमिल के पागल बना देनी और ही उनका से ज्यादा मटर हम हासिल कर लेनी। अब हमरा पूरा साल कुछो करे के जरूरत नहीं थे। उ सूत गईली। लेकिन कुछ दिन के बाद उ सब हरा मटर के दाना खराब हो गई, जेकरा वजह से सूखल मटर भी खराब होखे लागल और देखते देखत में सब मटर के दाना सड़ गई।